नेपाः च्यानलय् ज्याझ्वः थुगु वालय् स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साई। प्रत्येक शनिबार बहनिसिया 8 बजे वइगु थुगु ज्याझ्वःसं जिमिसं वंगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधियात रिपोर्टया रूपय् छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं थुगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट ज्वना वयागु दु। दक्वसिबय् न्हापां हाइलाइट्स अथे धइगु मू मू खँ स्वयादिसँ। सोमबार येँय् हाम्रो सांस्कृतिक पहिचान तथा परम्परागत बाजाहरू नां दुगु सफूया लोकार्पण समारोह जुल। येँया श्वेत विनायकय् गणेश चौथी झःझः धायेक हन। नेवाः देय् दबूया 25 क्वःगु बुसादँ व हना ज्याझ्वः जुल। वंगु भाद्र 16 गते सोमबार येँया नेपाः बैंक्वेटय् श्री जटाधारी नृत्यनाथ एकीकृत बाजं खलःया ग्वसालय् हाम्रो सांस्कृतिक पहिचान तथा परम्परागत बाजाहरू नां दुगु सफूया छगू ज्याझ्वःया दथुइ लोकार्पण समारोह जुल। थ्व हे विषययागु छगू रिपोर्ट। वंगु भाद्र 16 गते सोमबार येँया नेपाः बैंक्वेटय् श्री जटाधारी नृत्यनाथ एकीकृत बाजं खलःया ग्वसालय् हाम्रो सांस्कृतिक पहिचान तथा परम्परागत बाजाहरू नां दुगु सफूया लोकार्पण समारोह, बाजा प्रशिक्षण नापं एसईई सम्मान यायेगु ज्याझ्वः जुल। श्री जटाधारी नृत्यनाथ एकीकृत बाजं खलःया केन्द्रीय अध्यक्ष नापं मू गुरु राजेन्द्र महर्जनं सभापतित्व ग्रहण यानादीगु उगु ज्याझ्वलय् वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीजु प्रमुख अतिथि कथं झायादीगु खः। नापं ज्यापु समाजया उपाध्यक्ष सन्तमान महर्जन, नाट्येश्वरी नासः नायः खिं खलःया नायः रूपेश खड्गी, नेपाल राष्ट्रिय खड्गी समाजया महासचिव नन्दकिशोर शाही नापनापं थीथी मेमेपिं पाहां कथं झायादिल। धाःसा थीथी त्वाःया नायः, भजन खलः, बाजं खलः नापं परम्परागत बाजंया गुरुपिन्त नं उगु ज्याझ्वःसं हंगु खः धाःसा आयोजकपाखें वय्कःपिन्त खादा न्यय्काः सम्मान याःगु खः। नेपाःया राष्ट्रिय गान नापं न्ह्याःगु उगु ज्याझ्वःया उलेज्या ज्याझ्वःया मू पाहां वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीजुं यानादिलसा मंगल धुन नं थ्वल। श्री जटाधारी नृत्यनाथ एकीकृत बाजं खलःया केन्द्रीय महासचिव स्नेहा महर्जनजुं स्वागत मन्तव्य तयादीगु उगु ज्याझ्वलय् मौन धारण नापं राजकुमार श्रेष्ठजुं शोक धुन न्ह्यब्वयादिल धाःसा वय्कलं प्रवेश महर्जन नापं राग हंसध्वनि नं न्ह्यब्वयादिल। ज्याझ्वःया मू आकर्षण ज्याझ्वलय् सकल पाहांपिन्त मतिनाया चिं लःल्हाःगु खः। ज्याझ्वःया नायः भाजुं ज्याझ्वःया विसर्जन यानादीगु उगु ज्याझ्वलय् सांस्कृतिक ज्याझ्वः धाःसा अनौपचारिक रूपं न्ह्यात। थीथी भजन खलः, पुचः, ब्यान्ड नापनापं थीथी कलाकारपिन्सं थुगु ज्याझ्वलय् थःथःगु प्रस्तुति न्ह्यब्वयादीगु उगु ज्याझ्वःया औपचारिक ज्याझ्वः सचिन महर्जनजुं न्ह्याकादिलसा सांस्कृतिक ज्याझ्वः निरोज खड्गीजुं न्ह्याकादीगु खः। हिन्दू संस्कार कथं छुं नं ज्या यायेबलय् छुं नं कथंया पंगः मवयेमा धकाः ज्या न्ह्याके न्ह्यः भगवान श्री गणेशया पुजा यायेगु चलन दु। भगवान श्री गणेशयात मंगलया प्रतीक कथं नं कायेगु याइ। थ्व हे झ्वलय् वंगु भाद्र 17 गते मंगलबार येँया श्वेत विनायकय् गणेश चौथी झःझः धायेक हन। छगू रिपोर्ट। वंगु भाद्र 17 गते मंगलबार देय्‌यंक नं मंगल चौथी हन। हिन्दू संस्कार कथं झी मनूतय्‌सं छुं नं ज्या यायेबलय् छुं नं कथंया पंगः मवयेमा धकाः ज्या न्ह्याके न्ह्यः भगवान श्री गणेशया पुजा यायेगु याना वयाच्वनागु दु। भगवान श्री गणेशयात मंगलया द्यःया रूपं पुजाआजा यायेगु चलन दु। मंगलबारया दिंयात गनेद्यःयागु दिं कथं कायेगु चलन दु। थुगुसी मंगल चौथी मंगलबार हे लाःगु खः। भगवान श्री गणेशया जन्मतिथि चतुर्थी लाःगु जूगुलिं थुगु दिंयात गणेश चतुर्थीया रूपं विशेष पुजाआजा यानाः हनेगु चलन दु। मंगलबार भगवान गणेशया अपसं च्वनीपिन्सं थुगु दिंनिसें अपसं च्वनेगु याइ। भगवान गणेशयात शुभ लाभ प्रदान याइम्ह द्यःया रूपं कायेगु याइ। थुगु दिं खुन्हु श्रद्धाभावं गणेशया व्रत च्वना धाःसा गनेद्यः प्रसन्न जुयाः मनंतुंगु वरदान बी धइगु जनविश्वास दु। गनेद्यः धायेकथं विघ्नहर्ता, द्यःतय्‌या यःम्ह, लम्बोदर, थीथी कलां परिपूर्ण, जगतया हित याइम्ह, हात्तीया समान ख्वाः दुम्ह वेदया ज्ञानीम्ह धकाः थुइके फइ। थ्व हे झ्वलय् वंगु भाद्र 17 गते देय्‌यंकनया गनेद्यःया देगलय् भक्तजनपिनिसं गनेद्यःया पुजाआजा नाप भजन कीर्तन यानाः झःझः धाय्‌क हन। थ्व हे झ्वलय् येँया ज्ञानेश्वर श्वेत विनायक गणेश द्यः परिसरय् नं थुगु नखः झःझः धाय्‌क हन। श्वेत विनायक गणेश व्यवस्थापन समितिया ग्वसालय् पुजा नाप भजन कीर्तनया ज्याझ्वः जुल। हरेक वर्षय् थें थुगु दँय् नं थुगु ज्याझ्वः झःझः धाल। थुगु ज्याझ्वः झःझः धाय्‌केगु निंतिं थीथी कलाकारतय्‌सं भजन कीर्तन नं याःगु खः। वरिष्ठ गायिका ज्ञानु राणा, ईश्वर अमात्य, सरिता शाही, माणिक शाही नाप थीथी मेमेपिं कलाकारतय्‌सं थुगु ज्याझ्वलय् भजन कीर्तन यानादिल। थुगु ज्याझ्वलय् कलाकारतय्‌त खादा न्यय्‌काः सम्मान याःगु खः। थुगु श्वेत विनायकया तःधंगु विशेषता दुगु जुयाच्वन। गनेद्यःया सेवा याना वयाच्वनादीम्ह छम्ह अजिं थ्व विषयलय् थःगु धापू तयादीगु दु। थ्व भगवानं जि चाहिँ नि बिया हःबलय् निसें दु का। थ्व चाहिँ नि भगवान न्ह्याथाय् नं चाचाः हिलाच्वनी का। भगवान अले चाः हिलेबलय् थ्व थन हे नं तुं जुइ का। थ्व स्वर्ग पाताः छस्वां दु का भगवान अझ। 10 दँ दत का जिं थन। जिं थुयो सेवा याना हजुर। 10 दँ दत, आः 10 दुगुलिं चाहिँ नि जितः भतिचा भगवानं नं बिचाः यानाः स्वयाः सुख शान्त दु का दबा। ज्याझ्वलय् आः धाःसा दिपाः ई जुइत्यंगु दु। थ्व भचा हाकःगु दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु थीथी गतिविधिया रिपोर्ट न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। थ्व भचा हाकःगु दिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना ज्याझ्वः थुगु वालय्। थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थुगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधियात रिपोर्टया रूपय् छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थ्व हे झ्वलय् वंगु भाद्र 19 गते नेवाः देय् दबूया 25 क्वःगु बुसादँ व संरक्षक संस्थापक वाङ्मय शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशी नाप थीथी दुजः व मेमेपिं विशिष्ट व्यक्तित्वपिन्त हना व नारायण देवी तीर्थ सिरपाः व गिरिधरलाल सिरपाः लःल्हायेगु नाप लुमन्ति पौ विमोचन यायेगु ज्याझ्वः जुल। थ्व हे विषययात कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। वंगु भाद्र 19 गते बिहिबार येँ नेवाः देय् दबूया 25 क्वःगु बुसादँ अथेगु रजत जयन्ती महोत्सवया ज्याझ्वः जुल। उगु ज्याझ्वःसं थुगु संस्थाया संरक्षक नाप संस्थापक वाङ्मय शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीजुयात हनेगु ज्याझ्वः तयातःगु जूसां वय्कः म्ह मफुगु कारणं ज्याझ्वलय् धाःसा झायामदी। थुगु ज्याझ्वलय् मू पाहां छाया कम्प्लेक्स उद्घाटन यानादीम्ह मन्त्री योगेश भट्टराईजुयात मू पाहां कथं ब्वने त्यंगुलिं विरोध तक नं जूगु खः। थंबही स्थित सरकारी, सार्वजनिक हजारौं वर्ष पुलांगु धार्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक व पुरातात्विक महत्व जाःगु कमल पोखरी अथे धइगु पलेस्वां पुखू कानूनया विपरीत अतिक्रमण यानाः छायादेवी कम्प्लेक्स दय्‌कूगुया नेवाः राजनीतिक अभियान, नेवाः ग्वाहालि पुचः नेपाः व कमल पोखरी पुनर्स्थापना अभियानया अभियन्तापिन्सं विरोध याःगु खः। नेवाः देय् दबूया नायः भाजु नरेश ताम्राकारजुं सभापतित्व ग्रहण यानादीगु उगु ज्याझ्वलय् विशिष्ट पाहां कथं प्रदेश नम्बर 3 या सभामुख सानु कुमार श्रेष्ठजु, मल्ल के सुन्दर नापनापं थीथी मेमेपिं पाहांपिं झायादीगु खः धाःसा मू पाहां उगु ज्याझ्वलय् झायामदिल। पाहां कथं झायादीपिं सकलसित स्वांमाः व खादा न्यय्‌काः सम्मान नं याःगु खः। आसन ग्रहण लिपा धाःसा राष्ट्रिय गान नापं देय्‌या राष्ट्रिय गान नं थुगु ज्याझ्वःसं थ्वल। थुगु ज्याझ्वःया उलेज्या धाःसा ज्याझ्वःया विशिष्ट पाहां कथं झायादीम्ह भाजु प्रदेश नम्बर 3 या सभामुख सानु कुमार श्रेष्ठजुं सुकुन्दाय् मत च्याकाः यानादीगु खःसा उलेज्या यायेगु झ्वलय् मंगल धुन थ्वःगु खः धाःसा सकल पाहांपिन्त स्वां, सिन्हः तिकेगु नापं सगं बीगु ज्याझ्वः नं जुल। नेवाः देय् दबूया पलिस्थाया निंतिं जूगु न्हापांगु नेवाः राष्ट्रिय सम्मेलन ग्वसाः खलःया छान्जे व पूर्व नायः सल्लाहकार नापं संरक्षक भाजु मल्ल के सुन्दरजुयात नेपाल भाषा, संस्कृति व अधिकारया निंतिं यानादीगु उच्च मूल्यांकन यासें नेवाः देय् दबूया नायः भाजु नरेश ताम्राकारजुं बेतालिं चिकाः हनादिल धाःसा ज्याझ्वःया विशिष्ट पाहां नं हनापौ लःल्हानादिल धाःसा ज्याझ्वःया विशिष्ट पाहां सानु कुमार श्रेष्ठजुयात नरेश ताम्राकारजुं बेतालिं चिकाः हनादीगु खःसा भाजु प्रकाशमानजुयात नं दोसल्ला नापं बेतालिं चिकाः हंगु खः। नापं थीथी मेमेपिं व्यक्तित्वपिन्त नं थथे हे हंगु खः। थीथी सांस्कृतिक ज्याझ्वः नं उगु ज्याझ्वःसं जूगु खः। ज्याझ्वलय् नारायणदेवी तीर्थ सिरपाः धाःसा 10 पुचः विराटनगर व नारायणदेवी तीर्थ व्यवसायी प्रोत्साहन सिरपाः अञ्जना ताम्राकारजुं लःल्हाना कयादिल। थुगु सिरपाःया निंतिं सुमित्रा मानन्धरजुं छगू छगू लाखया चेक नं लःल्हानादीगु खः। थुगु ज्याझ्वःसं गिरिधर लाल सिरपाः नं लःल्हाःगु खः। थुगु ज्याझ्वलय् झायादीपिं पाहांपिन्सं थःथःगु नुगः खँ तयादीगु उगु ज्याझ्वलय् नेवाः देय् दबूया लुमन्ति पौयागु विशिष्ट पाहां नं विमोचन यानादिल। ज्याझ्वःया नायः नरेश ताम्राकारजुं थुगु ज्याझ्वःया विसर्जन यानादीगु खः। स्वया हे दिल थुगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिनिगु थासय् त्वालय् नं छुं नं कथंया ज्याझ्वःत जुइ धुंकूगु व जुइत्यंगु दःसा जिमित स्वापू तयादिसँ। आः धाःसा ज्याझ्वःया ई नं क्वचायेत्यंगु दु। मेगु वालय् मेमेगु थीथी गतिविधिया रिपोर्ट ज्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने वयेगु हे जुइ धासें जि सुशील शाही नं थौंया थुगु ज्याझ्वःसं बायावनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।